कितने आदमी थे? दो सरदार। ते चुप ना भाई, मोला पूरा डायलॉग बोलन दे, नहीं तो भुला जाहूँ। जी सरदार, ले बोल। बहुत याराना लगता है। इस छोरी की कमर तो देखो, जरा लगाओ तो एक ठुमका। सरदार, एक ठुमका में का होही? बने नाचे ल बोल न गा। भाई, तैं चुप न यार। हव सरदार। ये रामगढ़ वाले कौन सी चक्की का आटा खाते हैं रे? जरा पता लगाओ तो। अभी पता लगाओं कि बाद में? भाई, मोर डायलॉग हरे यार, पूरा बोलन तो दे। जल्दी बोल ना यार, यहाँ हाथ बंधाए बंधाए पिरा गे। एक बार में बोल, नहीं तो मैं नहीं कराऊँ। भाई, भाई, एक बार यार। आई, बोलन दे ना। चल जल्दी बोल गा, मोर घर के सब काम बूता पड़े हे। हव, हव। बोल सरदार, बोल। ये रायगढ़ वाले कौन सी चक्की का आटा खाते हैं रे? सरदार, रायगढ़ नहीं, रामगढ़। ओह, सॉरी, सॉरी। ठीक है, ठीक है, चल बोल। ये रामगढ़ वाले कौन सी चक्की का आटा खाते हैं रे? कितनी नाजुक कमर है, जरा लगाओ तो ठुमका। सुन ना, का गाना में नाचना है? अरे यार, तोला बोलना है, नहीं नाचूंगी। आई, हाँ, हाँ। भाटो, तोर डायलॉग ला बोल। भाटो? कोन भाटो? अरे, कालिया हर मोला भाटो कहिथे ना, त इहाँ काबर भाटो कहिथस यार? गलती हो गे। वीरू, तोर डायलॉग ला बोल। बसंती, इस कुत्ते के सामने मत नाचना। आई, काबर नहीं नाचहूँ गा? अतका तैयार होके आए हँव। ओहो, तहूँ दीदी, नाचना है वो, फेर थोड़ा नखरा करना है। पहली नी नाचौं कहना है वो। आई, हम का जानन दई, त कतका बेर नाचहूँ गा? ये गब्बर ह जब भांटो ला दुहनही ना, तब नाचबे। मैं तोर भांटो ल काबर दुहनहूँ यार? मैं तो ओला जानव घलो नहीं। सुनो, अब सब अपन रिश्ता नाता ला भूल जाओ, कहानी के रोल में आ जाओ। हव, सही कहे वो। चल वीरू, तोर डायलॉग ला बोल। आई, ते अतका बड़े हो गेस रे, तोर भांटो के नाम लेबे। अरे यार, फेर साले भांटो शुरू हो गे। वीरू भाई, बोल यार तोर डायलॉग। बसंती, इन कुत्तों के सामने मत नाचना। हव गा। ये काय हव गा? नहीं नाचूंगी, बोल ना। आई, मैं का जानव दई? ले, नहीं नाचूंगी। अगर तुम नहीं नाचोगी, तो मैं इसे मार डालूंगा। नहीं। एक नंबर दीदी, जबरदस्त एक्टिंग करे हस। अरे साले, तोला अभी तारीफ करना है, बाद में नहीं करते। सॉरी भांटो। चुप साले, चल यार, तोर डायलॉग बोल। जब तक तुम्हारे पैर चलेंगे, तब तक इसकी सांसें चलेगी। मैं नाचहूँ गा, फेर कति गाना में नाचना है, तेला बता। ये ले, एला गाना पता नहीं है। भांटो के हाथ पिरात है, रहन दे, महूँ घलो। हेलो, हाँ दाई, आवत हँव वो, बासी निकाल के राख। मैं जावत हँव जी, मोला भूख लागत है, बाकी के शूटिंग ला काली करबो। हमर चैनल एसके वीडियो में आप सब्बो झन के स्वागत है। अबे माँ, छी दई, बोले ल घलो नहीं आय गउकी। अब ए चैनल में केवल कार्टून वीडियो आही। वीडियो अच्छा लगिस होही त लाइक करो, अपन दोस्त मन ला शेयर करो, अउ अइसने कार्टून वीडियो देखे बर हमर चैनल ला सब्सक्राइब करो। त संगवारी हो, हंसत रहव, मुस्कुरात रहव, अउ मिलथन ए कार्टून के अगला भाग में। दया मया रखे रहू ना।